लीलाबाई, सन्मान कार्यक्रम। एवढी, एवढी, थोडा लारो। लीलाबाई ती 2-3 वणा टाइम मांगे ते, हमार गामे वडी तिपडी फर्स्ट टाइम आई छ। खूप धन्यवाद छ वन। फुलमाळा ती सन्मान कार्यक्रम, दोर भी स्वागत, अनिल महाराज, लीलाबाई। धन्यवाद, धन्यवाद। अब अनिल महाराज प्रोग्राम स्टार्ट व्हावं छ। गुरुर्विष्णु। हो। गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञान राजा सुपात्र, तया आठवती महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरुदेव ज्ञानेश्वरासी। चराचरी वास करेवाळ आदिमाया शक्ती जगद्गुरु सेवाभाया जेताभाया, याडी सामकी माता, बाल ब्रह्मचारी रामराव बापू, ए जाधव परिवारे माईती हमार फुफी धुरीबाई जाधव, एन जायना 12 दन वेगे, सवार तेरवीरो कार्यक्रम। हमारो भेनोई रमेश जाधव, हमार भेन कविताबाई, एंदूर याडी जायन आज 12 दन वेगे, एर नामदान सवार अन्नदान। असे वस्ती माईती एक हमार याडी चलगी, ए दुखेरो डोंगर कोसळगो, एन सुख मळाय करता भगवंतेर नामेर विचार छ। ए कार्यक्रमेन आवडता हमार अर्जुन, वा वा, असं पाहिजे आपल्याला। लीलाबाई, हरिभक्त पारायण लीलाबाई, ई उपस्थित वेगी, आपण उपस्थित वेगे, आतेर नायक कारभारी, आसामी, पोलीस पाटील, सरपंच, मारी माता भेना, आज या तरार कार्यक्रम सांभळ्यो, आज विनंती करतानी मारे कार्यक्रम सुरुवात करू छू। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। तोन हाक मारू। मधी भजन ते आधी कोनी केले। वा, वा। जना सेवा भायामेन दिशा दकाळो। वा, वा। भजने नाम सिकायो, थाळी नंगारा बजाय सिकाळो। वा, वा। जना कंती भजनचं नाम देव। वा, वा। हा। जना रो भजन। डोकरार वक्ती आय तो। वा, वा। आज नंबर लागोच। डोकरी वेळे। काई भाग्य अनिल महाराजेर। वा, वा, डोकरा ते डोकरी। डोकरा ते डोकरी। हा, ई भाग्य गामेर छ। वा, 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 वा। कारण म्हणतो सेवा भाया करेर छ। शाबास। ए सेवा भाया। हा, वा। अरे भलाई भूलगो ए अनिल महाराजेन टांडो। हा, टांडो कोनी भूलो महाराज। तू भूलगोची टांडेवाळे। टांडो कत भूलोत। पण हमारो रमेश बेनोई। हा, तोन हरदे किदो। याद किदो रे। वा, वा। कसोई रो। हा, वा। पण मारो साळो आणो। आणो। कोनी खरे? वा, वा। याद किदो। हा, वा। हा। करतानी वरे याडीरे कार्यक्रम, हमार फुफीरे कार्यक्रम है ना? हा, हजर वेगो। ए सेवा भाया, हा। ए जाधव परिवारेम दुखेर डोंगर कोसळगोच। हा। ए सुख देन समाप्ती तू कर। वा, वा। करन तो याद करेर छ। हा। श्री हरी रे। ए सेवा हरी रे। जना सेवा भाया सरसी खोळाम नंगारा घोरायो। वा, वा, वा। आज आंध्राच कोनी, कर्नाटकच कोनी, हा। मध्य प्रदेशच कोनी। हा, बीड मराठवाडा बी गाजरोच नंगारा। अख्खा बंजारा समाज। हा, नंगारा गाजरोच। सेवा भाया नंगारा बजारोच। वा, वा, वा। कोनी खर? हा, वा। श्री हरी रे। ए धुरी राजा हाक मारो लोट दिनो गाव। धुरी राजा नाव लोटो भाग दिनो गाव। थोडे तो मारे सेवा भाव। गिरधारी हरी रे। खूप कष्टेती सेवा भाया भक्ती दिनो। वा, वा। 1000 किलोमीटर परती जुरी राजा हाक मारो रे। हा, वर नौका परले किनार कर दिनो। हम तो कनच 300, 350 किलोमीटर पर। हा, आपणे सेवा भाया वत्राच घडमच। ए सेवा भाया। हा, वा। तू बचायवाळो तू छी। हा, पाने आड पान बचायवाळो तू छी। 3.5 हातेर नौका लगायवाळो तू छी बापू, ई 3.5 हातेर नौका तारे भरोसे छ। तारे बिना हमनेन भगवान। हा, दुसरो छे या। कोनी खर? हा वा। कारण याद कराचा तोन। हा वा। ध्यान कराचा। हा। श्री हरी रे। ए छोरा चिंगर्या चिंगरी बनायो। मारी छोरी रो वेतड़ू बचायो। शाही शास्त्र 18 पुराणे बात देखो। वा, वा। जीतो। हा, कृष्ण भगवान नारदीन किदो। हा। हा, पण काई सणे पुरता। वा, वा। हा, मारो सेवा भाया चिंगर्या चिंगरी किदो तो अभी भिंगरी फेरारो। आपे ताळू सदरीच कोरी वात। हा। आवडा कार्य करतानी। हा, मारो सेवा भाया चलो गो। दुसर वात काई करवो नामदेव। हा। सुरखंडे माथे। महाराज चार जग फररो वेतो सेवा भायार नामे। वा, वा। कोनी क? हा। आवडा देश फररो वेतो। हा, सेवा भायार नामेती। तम हम तरे वेतो। वो बापूरे नामेती। ये निकाल लोक बेठे वेतो। वो भायारे नामेती। वोर सारू बेठे कोनी। हा। मी आडची तू। वंदूर बेसणो वेगळोच। आजेरो कार्यक्रम वेगळो हेवाळ छ। वा वा, तमी 10 वर्षे महाराजेन देखचो न बाई तो पहिलीच बार छ कच। हा। अब केरो काई भचको। ही बात काई कळेनी। आहा। कवी अनिल तमारो छोरा। टाळी नगारा पर करणारा। ओ भाई बोला। टाळी रे। करतानी मागणी नाय। हा, सगळ्यांना टांडा। ए बी असा मुद्दे 51 रुपया भेटी, त्याच्या भेटीबद्दल धन्यवाद। हा। हा। ई यूट्यूबेम वात जावा तमार। तम जतरा रुपया दियो। वतरा तमार नाम ये यूट्यूबेर माई जावाळो, सारी मलकेर माई सगळ्या नायक दिनो। सगळ्या नायकेर टांडो। हा। गोविंद महाराज 50 दिनो, 500 दिनो, आता ये यूट्यूबेर माई जावा। मनक्या तो दियच। पण बाई बी दिजो, तमार नाम कीजो। तमार नाम कीजो, ये सारी यूट्यूबेम भरावाच। श्री हरी। मारी वाह। ए कवी अनिल भजन गारो। सेवालालेरो नगारा बजारो। करविता उच्च। हा। निमताशी करण आपणचा नामदेव। वा, वा, वा। भगवान कधी देखेन जावणा गेनी। कत धुंडिया गोविंद महाराज देवेन आप सेवा भाया दिकावच काय? देखाय नी। आप रामराव बापू मळेवाळोच काय? मळेवाळो छेनी। आप भीमा नायक, रामजी नायक, परसराम नायक ये मळेवाळ छेनी। भगवान देखेन कधी जावणा गेनी। आपणेन तिरुपतीनी जाणू लागेनी, काशीखंड जाणू लागेनी, प्रयाग जाणू लागेनी। आताच भगवानेर मूर्ती छ। आताच छ देव। ये बेठे जकोण देव छ। हा, ये बेठे फटकावाळ भीमा नायक। ए भीमा नायक छ नामदेव। ओर लारे रामजी नायक। ओ रामजी नायक छ। ओर परल सेवा भाया। ओ सेवा भाया छ। एवढी बेठे जकोण रामराव बापू छ। ओ रामराव बापू छ। लार हुबे जकोण हनुमान। ओ हनुमान छ। हा। ओ एक देव। ये वेगळे देव। आणि ये हेगी देवी। ये देवी कुणसी छ? ये चराचरेम वास करेवाळी। सेवा भाया केना को? ये चकला को चराचरेम वास करेवाळी। ये चराचरेम वास करेवाळी। चराचरेम वास करेवाळी छ, नाचो चालरो देर नास करेवाळी आता आयरी छ महाराज। बेटी जकोण बेसे त। मग काई नास करेवाळी कधी केरो? कोनी ख? हा। येच दुर्गा। हा, येच हिंगळाज। येच अंबिका। हा, जाधव मंग्या राणा रेवाळो सकऱ्या नायक तांडा इंदूर सामुती 51 रुपया भेटी, त्याच्या भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा। येच दुर्गा। हा, येच हिंगळाज। येच अंबिका। हा, येच महिषासुर मर्दिनी। ये महिषासुर मर्दिनी येच। येच अंबिका। हा, येच कंकाळी। येच दुर्गा। येच मरियामा। येच चराचरे वास करेवाळी। मरियामा। मरिया मा। एक दन सुकेती मरियामा। पण मरियामा कुया? हा। 10 वर्षेर अनिल महाराज आयच। आज पक्को ध्यान रखाड़जो, तमार मार टाळणा केवाळोच मालक तमने जरी मारतो वे तो आज तमने आदेती मार कोनी। मरियामा म्हणजे काई? हा। मरियामा। मरियामा। मालकेर सेवा करिया तो। हा, बाटी खालेन मरियामा। सासू ससरेर सेवा करिया तो। धान खालेन मरियामा। शेजारीती आचो बोलिया तो। बगर हांगणी लागेर मरियामा। नहीं तो। वटालिया हातेम हाटेर धोरियामा। हाटे मायती एक लाय मुंडीन चार लाय खरियामा। खरियारन मुंडीन सळोई करियामा। पालिको आटो भरियामा, आटो आटो शेजारीन फेरियामा, स्वतः थाळीम जर डळी भरियामा, तो पछ कतराकज वेला करियामा। तमने सेवा करलेर वे तो अनिल महाराज। हा, सामकी याडी बणो। सामकी याडी बणो, मालकेर पगेम पडो। हा, तम गोंधळ कमी करो भा। आतेर गोंधळ कमी करो। तमने उद्धार करलेर वे। तो सामकी याडी वेजा। अन सामकी माता आणि जेता भाया बणगे नी। हा, हा। घर एक मंदिर बणच। घर एक मंदिर। कई वर्षेती हमार रमेश भेनोई घर देखरो छू। वा, वा, तू आय जना असो वेतोच कोनी। अरे पण जोड देख जोड। वा, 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 राघो महिनारो। हा? राघो महिना राम सीतारो। राम सीतार जोड छ। जेता सामकारो जोड छ। हमार भेनेरो। हा? अन हमार भेनोई जोड देख। वा, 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 वा। ये संघर्ष कसेर लागो? हा, वा। साधुरी सांगत कर रे। हा, काशीराम राठोड हंकिना रेवाळो, इंदु सामू 51 रुपयार भेटी दच, ओर बद्दल धन्यवाद। वा, वा। साधुरी संगत कर रे मनक्या। लोखंड सोनो बणाल। ई जड देह छ। हा। ई लोखंड छ। हा। भियान मालम छ। हा। येन सोनो बणाय सारू। हा, संघर्ष लागच, संघर्ष। संघर्ष लागच। हा। ऊ संघर्ष केर चावच? वा, वा, वा। बरी का? हा। संतेचा अमृत घरी। हा। संत कंचा अमृत प्याला। वाह, वाह। प्याला पियो हरि नाम का, किया करो लाल। भजन करो भगवान का तो दूर दूर भागेगा काल। तार लारे माटी देखनी। हा। कतरा वर्षे देखरे साहेब? ई जाधव साहेब। ई जाधव साहेब। हा, जसेर वसोच पडोच। संघर्ष कीधो, संघर्ष। वा, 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 वा। हा? हा। संघर्ष करणू लागच। हा, ये जीवन संघर्षेर गरज छ। हमार कन पारस छ। हा, वा। पण पारस कामी कोनी पडी भिया। हा, पारस छ, पण वन चित्रो गुंडाळन संदुकेम छ। ऊ संदूक बी सोनो कोनी बणरो छ। हा, न ऊ पारस बी आपणे सोनो करन कोनी दिखारी। तमने सोनो बणालेर वे तो। हा, वो पारसे लारे चित्रो काढो, साधुर संगत करो। परपंचेर चित्रो काढो। हा, हा, वा। अन वो संतेर पगेम पडो। वा, वा, वा। जना सोनो बणच रे। शाबास। पछ वो संते कंदी काई मळच? हा। कोनी खा? हा। वागेरो काळेरो काळ। बोलेर काळ भिया, खायेर काळ। आय खाय माई रे। कारण अनिल महाराज एक संघर्ष कररोच। वा, वा। सारी देशेम फररोच। हा। एक संघर्ष कीधोच। वा। संघर्ष कसे सारूच? हा। मी तरलो म्हणजे नवल नाही. हा, तुझ्याशी तारावा हो, ते देहु खरा. अरे एक मनक्या डुबरोच, ओन हात पकडन वठाला। वठाला। गोविंद महाराज, ऊंचो करद, तारो नाम हच। हा, हमारो लक्ष्मण सरपंच तलारी, इंदु सामू 51 रुपयार भेटी दच, ओर बद्दल धन्यवाद। वा, वा, वा। एखादी बाई हमार फांसी खारीच। हा, वो बाई शेजारणी बचा लेणो। दवा खारीच। वो बाईर हाते माईर दवा ले लेणो। अरे ईच कार्य कर। बस तार वेगी भक्ती, तू वेगी सामकी याडी। तू वेगी सामकी माता। हा। पण हम ऊ करानी। वो कार्याचे पिरीच काई पेद, मर्रीच काई मरेद। केरी घर सळगरोच काई? सळगेदनी, आपणेन काई लेणो देणो। धणी गोंडलार लढाई चालूच काई? वेदनी, छेटी बगल हुबरेन देखू रे। तू सामकी माता वेसनी। वेसनी, वेसनी तो। तो कोईतरी तरान लेवाळो मनक्या। हा, लागच। लागची याडी। हा। केरी आचो मत कर। हा, तो बला भी मत। केरी जखमे मलम लगायच तो मत लगा। मत लगा। पण नूण तरी मत सणा। ई जर वात तोन कळ जाय। तो सामकी याडी वेर वेळाच छे। एक दांडा सारू जग भारी रोवा। ए हाव। सारे मनी सारी रोके आवे। ओरे सारू आतो। हा, नारायण राहणार सकऱ्या नायक टांडा। नारायण जाधव का? हा, नारायण जाधव। रेवाळो सकऱ्या। ई हमारो भेनोई। अनु कनी? येंदूर सामुती 51 रुपया भेटी, त्याच्या भेटीबद्दल धन्यवाद। हा। सेवा भायार आशीर्वाद। वा, वा। हा, बापूराव रेवाळो जाधव, सकऱ्या नायक टांडा, येंदूर सामुती 21 रुपया भेटी, त्याचं रामराव बापूर आशीर्वाद। हा, स्वर्गवासी अंबासिंग, अंबरसिंग, हा, डोकरी जमाई, येंदूर सामुती 51 रुपया भेटी, त्याचं सेवा भायार आशीर्वाद। एक बात केतू छू भिया, तमार हमार कंती हा वा। असे संत चलगे रे। चलेगे, चलेगे। हा, हमारे फुफान मालम छ। हा। रामराव बापू चलगो। चलो गो, चलो। तमार टांडेमा, हमारे वाकड़ी टांडामा आय तो। आय तो, आय तो। अरे, जेन संत कछ। हा। काई दिनो नामदेव आपणे? हा, काई दिनो? ऊ नायक बेटो। काई दिनो? वो नायकेन पूछ, ऊ नायक लायवाळो छ ये तांडेनो। ये तांडेन लायवाळो नायक छ। शाबास। काई कोनी दिनो? हा। आशीर्वाद देगो मार भेनेना, मार याडीना। वा, वा। जेन वाजड़ीच पाणो पेला नाको। हा, हा। जे दुखिया छ। ओर दुख मिटा नाको। ऊ संत हमार कंती 2 वरस वेगो। चलो गो रे, चलो गो। आज पौरा ठालो छ। हा। ठालो छ काका। हा, ठालो, ठालो लागच। आज गोरमाटीमच कोनी। हा। अक्का भारतेर आंकी माई धार छ। शाबास। आसुरी धार चालरी छ। काई दिनो र? हा। कुण दिया लिंबू अंगारा रे रामराया, तुटागो समाजेरो तारा रे रामराया, तुटागो समाजेरो तारा, कुण दिया लिंबू अंगारा, कुण दिया लिंबू अंगारा रे रामराया, तुटागो समाजेरो तारा रे रामराया, तुटागो समाजेरो तारा। कुण दिया लिंबू अंगारा रे रामराया, तुटगो समाजेरो तारा रे रामराया, तुटगो समाजेरो तारा। जेन जगतगुरु रामराव बापू कच। हा। कना गो र? हा वा। अरे दन सकरवार। हा। पौर्णिमार दन। हा वा। कोजागिरी पौर्णिमा। शाबास। मार बंजारा समाजेमा आसुर धार। वा, वा, वा। अन जना। हा। हमार रामराव बापू हमारे कंती चलगो। वा, वा। स्वर्गेती याडी ओन लेगी। स्वर्गेती याडी ओन लेगी। स्वर्गेती याडी ओन लेगी। एकाएकी तुझा लेगी जगदंबा। बंजारा समाजेर संत चलगो र। हावा। आखीम धार छ, पुन्हा मळेवाळो छेनी, छेनी। कोनी ख? हा। आसो संत पुन्हा मळेनी। मळेनी रे, आसो साधू पुन्हा मळेनी। आपणे आखीती कना दिसेनी। दिसेनी रे, आपणे आखीन कनाई दिसेनी। तुटतो कडेर पाच पारा रे रामराया, तुटगो समाजेरो तारा रे रामराया, तुटगो। करागो रे। वा, वा। पण स्वतः भुको रेवो। वा, वा। जेन संत रामराव बापू। करन म याद करू छु नामदेव समाजेन। हा। ए मार बाप छ खुर्ची बेसेवा। काय छ? ए मार बाप छ। हा। आणि ए मार याडी छ। ए तार बाप छ। ए मार बाप छ। ए तार याडी छ। आणि ए मार याडी छ। वा। एम सास छ। एम करन। एम नाडी छ। नाडी छ। करन तार जागे गाडी छ। गाडी छ। नाके कन मूत छ तो मुंडे कन डाडी छ। करन मार। जागे गाडी छ। करन ई मार बाप छ न ई मार याडी छ। नक्की? नक्कीच। नी गोविंद महाराज। मार याडी विचार तम, मार याडी छोनी। नी काकी, तोन बेटा सोबत छू? हा। तमने बेटा सोबत है? ए या। अतरा काळो भूर छोरा तमने सोबत? थांब नी रे तू। अतरी पिळी जरद याडी याडी केरो छी तू। आणि वंदून बेटा सोबत अतरा काळो भूर। ए मार बाप छ। ए तार याडी छ। ए मार याडी छ। छे। छे। तू का छेई करे? मुंडी हालारी छ, असो बेटा छेई कच हवा काळो भूर। ए, म अतरा काळो छु काई? हा, हा। अतरा काळो छु याडी तमार बेटा। हेड, तोन काळो केवाळे तो जीभ आधी माई तुटन टकडा पड जा। अरे म काळो वियु। हा। पण सोनेर मळो छु। वा, वा, वा। काळो छु। पण पिसा कमाय वाळो छु। करन मार याडीरो बेटा छु म। वा, वा, वा। मार बापेर बेटा छु। अतरा दूर तार बाप कु काय आय रे? तू गचप रे नी बडा ना। कसेर गचप रे, अतरा भला 300 किलोमीटर बाप रच का? 10-10 वरस बेटा आय नी जोखण बेटा रच काय? ए, हा? ए मार बाप छ, हा। आणि ए मार याडी छ। छ तो छ बा। अब तो रातभर रे गोडी छ तो मा कविता बाईरो भाई छी। भाई छु, याडी मळेनी दुर्पता बाई। आ फेर मळेवाळ छेनी। आज कतराई आखी माई धार लाई। आ तो याडी दिखायवाळ छेनी रे रमेश भेनोई। आज दखायवाळ छेनी हमारे भाईन। वा वा। हमारे भेनोईन याडी। हा, दिखायवाळ छेनी। का? हा। चलगी रे। चलीगी। एक घरेन छोडन चलगी। चलीगी। याडी शब्द भुलगो। भुलागो। आई। हा। याडी। याडी, याडी। ई शब्द भुलागो। हा, कते ती आवत तो मुंडी नाकन घरेम देता तो याडी दिखाव, पण आज याडी तमने दिखायवाळ छेनी। एक कवी तो कोईतरी बोलो। हा वा। आई माझी का सागर हो, दिला तिने जीवन आधार। याडी मारी। रो सागर, बाप मारो बेटा रो आधार। हमारे रमेश भेनोईरो बाप भी चलगो। हा। याडी भी चलगी। हा, पुरी छेंडी हारगी अब। कोनी कर? हा। कुण केन कियु याडी केन, केन बलाई बाबू केन। आहा। केन हाक मारी याडी केन, केन बलाई याडी केन, याडी मारी। मायरो सागर छा, बाप मारो, बेटारो आधार छा, याडी मारी, मायरो सागर छा, बाप मारो, बेटारो आधार छा। जन्म देतानी याडी, दुनिया ए बताई। बोल भाई, बोल भाई, बोल। ए शून्य माई याडी, मन ए घडाई। याडी मारी, मायरो सागर छा, बाप मारो, बेटारो आधार छा। याडी मारी, मायरो सागर छा, बाप मारो, बेटारो आधार छा। आज ओर बोडीन भी मा केन जागा छेनी। वा, वा। ओर बेटा रमेशन भी याडी केन जागा छेनी। छे चा। का की याडीरो प्रेम असो रच बेटा कवडाई दूर गो। हा। रमेश। हा, कना आय रे बेटा, कता अतरी वेळा लगाय कन हात काई फरको तो हरता निकळ जाव। आयो कोनी रे घर? हा। आयो कोनी बेटा? चार घर जाताणी विचारे मारो रमेश निकाय काई कर। याडीरो प्रेम उच। हा। का? हा वा। रातभर नींद कोनी आई। हा। याडी चली गी आज। हा। हमारे रमेशेरो प्रेम टूटगो। टूटगो। हा, वंदूर हमारे भेनेरो प्रेम टूटगो। और बेटी कवितारो प्रेम टूटगो। याडी आज मळेनी। मळेनी। कनाई बेटी गामेती आई, कतेती आई। हा। याडी गळो छुटगो। छुटगो। का छुटगो? हा। आंगळो दकाव मन ठालो। आहा। मेरो गळो मत काढू। आहा। याडी करन केन कीऊ। बोल भाई। धावलो करन के दिरो याडी मारी। मायरो सागर छा, बाप मारो, बेटारो यादार छा, याडी मारी। मायरो सागर छा, बाप मारो, बेटारो यादार छा। हा, बादावत शीलाबाई, हा, राणा रेवा टांडरा टांडा, इंदू समिती 21 रुपया भेटी दच। याडी चीज हम खडकू समजाचा। हा, ये याडीन चिल्लर समजाचा। ये याडीन तो कोकाई केदाचा को। याडीन काहीतरी केदाचा। हा, बापेन बी कोकाई केदाचा। अरे, पण याडीन बाप सबोताणू तमारो शान छ र। हा, एक डाव आंगणो छोड देदा। एक डाव आंगणे माईती चला याडी हरद करच। वो आंगणो आज ठालो दिकारो ठालो। करण। हा। कवी अनिल सेन केरो। हा। याडी बापेन मत भूलो। बोल भाई, बोल भाई, बोल। जीवतेपणा सेवा करो। आहा। मरे पर कोनी देखेरो याडी मारी, मायरो सागर छा, बाप मारो, बेटारो यादार छा, याडी मारी, मायरो सागर छा, बाप मारो, बेटारो यादार छा। करतानी बेटी बे तमाम पब्लिक केर छ। अनिल महाराज, तमार बेटा जे याडी बापेर जीवतेपणा खराव र। वा, वा। याडी बापेर जीवतेपणा सेवा कराव। कराव। ए हमारी भेन छ, मारी बोडी छ, मारी काकी छ, मारी दादी छ। वा, वा। अरे सासूती तो जो बोडी टाळो खाती वी है। हा। एक दन तम सासू वेवाळ छो याडी। वेवाळ छो, उज वेला तमाम आयवाळ छ। ए सारू। हा। ई सेवा जर कळगी तमने ना। हा, तो वेगो। ई घर एक मंदिर बनत छ। वा, वा। आणि ई सेवा सारू हम आयचा। हा। आणि दुसरी बात मन रमेशेन केर छ। हा। तेरवी किदो न किदो काई। हा, वा। ए पब्लिकेन बलाय न बलाय काई। हा, वा। अनिल महाराज आणि लीलाबाईन बलाय न बलाय काई। वा, वा। पण, हा, वा, एक भेन छ शेवट। हा। उ शेवट भेन तो गळो पकडन सवार रोयवाळ छ। शाबास। आणि काई केवाळ छ? हा। काई केवाळ छ रमेश? हा, वा। काई चायेनी रे। वा। ए घरे माईती काई मांगेवाळ छेनी मत। हा, घरे माईती घर मांगेवाळ छे, पिसा माईती पिसा मांगेवाळ छे। तो अठाना तकलीफ देवाळ छेनी। वा, वा, वा। काई चायेनी धन दौलत रवी धनिया, रागी धर्म एक राजा रे। निर्मागेनी, निर्मागेनी, धन दौलत रवी धनिया, रागी धर्म एक राजा रे। हा, हा। काई चायेनी। धन दौलत रे विराणिया, राखी सारू मांग एक हात रे। काई चायेनी। धन दौलत रे विराणिया, राखी सारू मांग एक हात रे। जना भेन कच र। हा। भेन काई कच नामू? हा वा। डुंगर बळ तारी लोक देख। ए भिया। वा भाई वा वा। आत्मा बळ कुळ बळ क। ए बोल भाई बोल भाई बोल बोल। तारो मारो जना मेरो नातो रे राखी सारू मांग एक हात रे। निर्मागेनी, निर्मागेनी, धन दौलत हात रे। वा, वा। मांगे नी धन दौलत रे विराणिया। हा। राखी सारू मांग एक हात रे। भाई बहन एक जीवा रे। भिया। लोभी रे। मत खाए। जन्मेर सात रच रे। वा, वा। उस साथ दे करता। हा। हा, राठोड गणेश, हमारे दूरी भाई जमाई राणा रेवाळो सावरगाव, इंदूर समुदी 51 रुपया भेटी देच, ओर बद्दल धन्यवाद। हा, जाधव अमाराव, सकरा नाईक तांडा, स्वर्गवासी, इंदूर समुदी 51 रुपया देणगी देच, ओर बद्दल धन्यवाद। जाधव गणेश, सकरा नाईक तांडा, इंदूर समुदी 51 रुपया भेटी देच, ओर बद्दल धन्यवाद। हा, प्रेम रेवाळो इसपूर, इंदूर समुदी 21 रुपया भेटी देच, ओर बद्दल धन्यवाद। हा, राठोड अमाराव रेवाळो सकरा नाईक तांडा, इंदूर समुदी 21 रुपया भेटी देच, ओर बद्दल धन्यवाद। जाधव गोविंद, ये हमारो हरिभक्त पारायण। हा, हा, बरोबर छे नी? रेवाळो। वातेर छे वो। महाराज छे नी, हरिभक्त पारायण के नाखो मा। हा। हमारे गोविंद महाराज ये समुदी 21 रुपया भेटी देच, ओर बद्दल धन्यवाद। हा, राठोड चरण सिंग इंदूर कारभारी, रेवाळो सकरा नाईक तांडा, ये समुदी 21 रुपया भेटी देच, ओर बद्दल धन्यवाद। राठोड अमाराव इंदूर समुदी, हा, रेवाळो सकरा नाईक तांडा, ये समुदी 21 रुपया भेटी देच, ओर बद्दल धन्यवाद। पटपटला। हा, हा, राठोड बाबराव, रेवाळो सकरा नाईक तांडा, माजी सरपंच, इंदूर समुदी 21 रुपया भेटी देच, ओर बद्दल धन्यवाद। हा, अतरा बोलो मत कम ना। वतरा नामच पाठ वेनी वाला। हा, काई नाम? मागणी नायक। हा, रेवाळो सकरा नाईक तांडा, येर समुदी 21 रुपया। ई बोर्ड तो कोनी करो हमने। काई छायेनी। आज तमने करो, ये बाई I छ। हा। अन माटी आई छ। हा। बाई I छ। अन माटी आई छ। माटी आई छ। काई काई वचा। काई बाहेरन माटी जर बात बिगडी तो काई काई वच। पण भजन वच। भजन वच। भजन वच। वच करन आखरी शब्द कूंचू। हा। भाई भेनेरो मत खाता रो। वा वा। लीलाबाई, काही वर्षे तमार टांडे माई। हा। हा, हा, हा। वा, वा, वा। पण कार्यक्रमेती कतराई ठंडी वेगी तो उठजो मत। बस अतरी मेहरबानी करजो। कार्यक्रम तमने जिंदगीमा आंध्राम सांभळेर विय तो। हा। जाधव साहेब, हा। ई मोको पुन्हा मळेनी। मळेनी, मळेनी। अन म आरो तोच कोनी। आहा। पण ई नातो हमारो घणो कनेरो छ। कनेरो छ करन आई छु। वा, वा। आणि एन हाटकोर म्हणजे नामदेव छ। हा। कारण हा, राठोड, जाधव गणेश, राजुरा टांडा, एर सामुती 101 रुपयार भेटी दच, सेवाभायार आशीर्वाद छ। फतेसिंग, रेवाळो एसपूर, एर सामुती 51 रुपयार भेटी छ, ओर बद्दल धन्यवाद। मारो कार्यक्रम आत रोकू छु। अरजी करू छु सेवाभाया, अरे हो। आज रे तन भजनेरी मजा राय हो राय। जय सेवालाल। जय सेवालाल। काही करत होतो? बापू टीव्हीर ऍडव्हर्टाईज। हा, बापू टीव्हीर ऍडव्हर्टाईज। हा, हा, नंतर जाधव विक्रम, ए हमारो याडीरो पोतो, एर सामुती 101 रुपयार भेटी दच, ओर बद्दल धन्यवाद। यूट्यूब पाचो भर, ए गामेर नाम इच्छा का की मार खानदानी समदी गाम छ। आतेर यूट्यूब खराब न वे इच्छा जसो।